શેરડીના સાઠાના તમામ ગુણધર્મ એની એક કાતળીમાં હોય જ છે, भिन्न हो ही नहीं सकता, वरना उसको अंश कौन कहता। જેમ બ્રહ્મ અવિનાશી, બ્રહ્મ ચેતન, બ્રહ્મ નિર્મલ, બ્રહ્મ સ્વતંત્ર અને સહજ, અને બ્રહ્મ જેમ સુખની ખાણ, એમ જીવ પણ અવિનાશી, ચેતન, निर्मल, सहज, स्वतंत्र। अने अरे भाई प्यारे, अब बीच में कृपया कोई ना आए। हाँ, फिर ये अकथ कहानी जो है, एक तो कथन बड़ा मुश्किल पड़ रहा है, कहत कठिन, समझत कठिन, साधन कठिन, विवेक। व्याख्या कहवी सहली छे, अनुभूति कहवी कठिन छे। ध्यान देना, तमारी जेटली अनुभूति हशे एटली अनुभूति ने तमे बुद्धि में नहीं लावी शको, जेटली बुद्धि में अनुभूति आवशे एटली मन में नहीं लावी शको, अने जेटली मन में अनुभूति आवशे एने तमे वाणी थी व्यक्त नहीं करी शको। ये नियम है शास्त्र का। इसलिए व्याख्या कहवी बहुत सरल है। અને તેથી મેં ઘણીવાર કથાઓમાં કહ્યું મેરે ભાઈ બહેન કે વ્યાખ્યા બધી જ પરાઈ છે, અનુભવ હંમેશા પોતાનો જ હોય છે। અનુભૂતિ બડી વિલક્ષણ હોતી है। કાકભૂષણડી કહે છે, મારા શબ્દોમાં ગરુડ કોઈ યુક્તિ નથી બાપ, कोई शब्द लालित्य, शब्द लावण्य नहीं, तो हूँ कोई युक्ति बनावीने नहीं कहतो। निज अनुभव खगेसा, निज अनुभव अब कहूँ खगेसा, बिनु हरि भजन न जाई कलेसा, बिनु हरि भजन न जाई कलेसा। और अपने जीवन को पूछो, तमे क्यारे तमारी बोली बोल्या छो त्यार सुधीनी जिंदगी में? तमने तो लोभ कहे एम बोलो छो, तमने तो क्रोध कहे एम तमे बोलो छो, तमने तो तमारी कामना कहे एम बोलो छो, तमने तुम्हारो स्वार्थ कहे, तुम्हारी बोली तुम भूल चुके हो, इसलिए अविनाशी होते हुए भी दुख से मारे जा रहे हो। तमे आत्मा ने पूछो, तमे तुम्हारी वाणी बोलो छो, तुम्हारी वाणी तो वेद वाणी छे, श्रुति वचन छे, उपनिषद के प्रीति वचन है तुम्हारी वाणी, तमे एना अंश छो। पण जीव पोतानी वाणी बोलवानुं भूली गयो। आप शांति तत्व दृष्टि थी विचारो, तमे नहीं बोलता, तमारो लोभ बोले छे। दुकान ऊपर तमे बोलो छो, तमारो अर्थ प्रधान स्वार्थ बोले छे। राजनीति में तमे बोलो छो, तमारी सत्ता प्रधान ख्वाहिश बोल रही है। कभी कभी धर्म क्षेत्र में पण व्यक्ति पोते नहीं बोलतो, धर्मनो पोताना हित में अर्थ करीने बोले छे। गंभीरता से सुनना मेरे भाई बहन, तो एक कथा से जिंदगी बन जाए। हूँ तमने घूंटावी रहो छू कथाओं सतत कि घूंटो घूंटो घूंटो, शून्य ने घूंटता घूंटता जो एकड़ो थई जाए। हाँ? तो शांति थी तमारा मन ने पूछो, आपने अपनी बोली बोला छे? नगद नगद वो बोल सकता है जिसको अनुभव हो गया, जिसको बोध हो, अने जेने बोध थयो ई जे बोलशे ई शास्त्र मांथी निकळशे। ये नियम छे, ये जे बोलशे शास्त्र में निकलवू ज जोईए। शास्त्रोए एना वचन ने मोहर मारवी ज पड़े, छूटको नथी।
આપણે આપણી બોલી ક્યાં બોલીએ છીએ? પતિ પોતાની બોલી થોડી બોલે છે, તો વાસનાને બોલી બોલે છે. પત્ની પોતાની બોલી થોડી બોલે છે, એ તો કંઈક લાભાન્વિત થવાની બોલી બોલે છે. યહાં કોણ અપની? કોઈ ઋષિઓ પોતાની બોલી બોલ્યા છે, અને એ કોઈ બોલ્યા એથી જગત આટલું આનંદ અનુભવી શકે છે. જો હું ને તમે બધા આપણી બોલી બોલતા જઈએ તો ઘર ઘર મુક્તિ निर्माण होगा. तुम तो पुस्तक की बोली बोलते हो, तुम्हारी बोली कहां? તમારી બોલી તુમકી નગદ બોલી. હા, તમારો અનુભવ, તમારો બોધ પ્રગાઢ થશે સાધનાથી. ત્યારે મેં કહ્યું એ સૂત્ર સંતોના જીવનમાં સિદ્ધ થયું છે. તમે જે બોલશો એ શાસ્ત્રમાંથી નીકળશે. શાસ્ત્રમાંથી નીકળે એ તમે બોલો એમ નહીં, તમે બોલ્યા એ શાસ્ત્રમાંથી નીકળ્યું. એ સિદ્ધાંત સિદ્ધ હુઆ હૈ. અને તેથી એ અનુભૂતિને બુદ્ધિમાં, બુદ્ધિ પૂરેપૂરે એને ઝીલી, બુદ્ધિ અંતે સીમિત છે, એને ઝીલી શકતી નથી. બુદ્ધિ જેટલું ઝીલી શકે, બુદ્ધિમાં થોડી સુષુપ્ત દશા હોય છે, મન થોડું વધારે જાગ્રત, એટલા માટે એને ચંચલ કહ્યું છે. वो जरा चालाक, उससे ज्यादा જુદી રીતે જાગેલું છે. તો જેટલું અનુભવમાં હશે એટલું બુદ્ધિ નહીં સ્વીકારી શકે, બુદ્ધિ નહીં પકડી શકે. બુદ્ધિ પર હો જાયગા. અને જેટલું બુદ્ધિમાં હશે એટલું મનમાં નહીં પકડાય, મનમાં આવશે એટલું તમે વાણીમાં વ્યક્ત નહીં કરી શકો. એટલા માટે અકથ કહાની છે. પૂરેપૂરું તો એક કૃષ્ણ જ બોલી શક્યો છે. પૂર્ણ જ પૂર્ણ બોલી શકે, અપૂર્ણ પૂર્ણ બોલી ન શકે. अखंड बानी अखंड ही बोल सकता है. संजय ने क्या कहा धृतराष्ट्र को? बड़ा बड़ा महत्व का आदमी है संजय. हाँ, भगवान कृष्ण ये तो गीता कही ज शुक्र गुजार है पूरा विश्व तेरा. पण संजय नो आभार मानवो भूलशो नहीं. मैंने आपसे व्याख्या की थी, सम्यक जयति इति संजय. એ શું બોલ્યો છે ધૃતરાષ્ટ્ર? યોગમ યોગેશ્વરાત કૃષ્ણાત સાક્ષાત કથયત સ્વયં. યોગેશ્વર કૃષ્ણ આ યોગ સાક્ષાત સ્વયં બોલ્યા. એની વાણીમાં ઉધાર નથી, નગદ બોલ્યો છે. એટલે ગીતા ચોટ કરે છે. એટલે હું કૃષ્ણને થોડી કથાઓથી કયા કરું છું કે તું ભૂલી ન જા. એટલે પાછો કહું કે તારા શસ્ત્રો આત્માને નહીં છેદે, તું કહે સાચી વાત, પણ તારા શાસ્ત્રો અમને જરૂર મારી નાખશે. એ નિર્વિવાદ સત્ય છે. કૃષ્ણાત સાક્ષાત કથયત સ્વયં. આ મેં તને ધૃતરાષ્ટ્ર જે કહ્યું એ કૃષ્ણ સ્વયં બોલતા હતા. એ તો એની ઉદારતા કે શાસ્ત્ર વિધિ પ્રમાણે બોલે. ઈશ્વર પણ શાસ્ત્રનો નિર્વાહ કરે છે. બાકી શાસ્ત્ર તો એનો શ્વાસ છે. મારુત શ્વાસ નિગમ નિજ. જેની વાણી, જેનો શ્વાસ વેદ છે, પણ એનો નિર્વાહ કરે છે, એ નગદ બોલે છે. योगम योगेश्वरात कृष्णात साक्षात कथयत स्वयं. संजय बोला. संजयની બોલી ગીતામાંથી થોડી જુદી પાડો. બડા વિલક્ષણ. અને ભારતની મહાનતા તો જુઓ. सम्राट एक सूत पुत्र पासे कथा सांभळे छे. देखिए भारत की महानता. जब ज्ञान लेना हो तब बड़ा सम्राट क्यों न हो, बैठना पड़ेगा कोई संजय के पास. भगवान कृष्ण सारथी बनी ने अर्जुन ने उपदेश आपे. एनो अर्थ एम के तू गमे तेटलो मोटो महारथी हो तो पण ज्ञान लेवुं होय तो सारथी ने पगे लागवू पड़शे.
આ ભારતની પરંપરા છે. શ્રોત્રિયમ બ્રહ્મનિષ્ઠમ સમિત પાણી તદ વિજ્ઞાનાર્થમ ગુરુમેવાભિગચ્છેત. સમિત પાણી શ્રોત્રિયમ બ્રહ્મનિષ્ઠમ. એ સૂત્રાનુસાર નહીતર જે મહારથી કૃષ્ણને એમ કહે, હુકમ કરે, આદેશ આપે છે, મધ્યમાં રથ લઈ જાઓ, અને ભગવાન લઈ જાય કહે જેટલા હુકમ કરવા એટલા કર, પછી મારો હુકમ ચાલવાનો છે. पहले तू आदेश कर, फिर मेरा अंतिम आदेश आएगा. और एक ही आदेश, सर्वधर्मान परित्यज्य मामेकम शरणं व्रज. कृष्णात् साक्षात कथयतः स्वयं. ये तो संजय बोला है, पर भगवान कृष्ण तेहम सविज्ञानमिदं वक्षाम्य शेषतः. हूँ तने जे ज्ञान कहूँ छूं ये विज्ञान सहित. ज्ञान ने विज्ञान नु विशेषण न होय तो ज्ञान अधूरू है. ज्ञान अनुभूति होवी जोईए. विज्ञानमय ज्ञान हूँ तने संभळावुं छूं. हूँ कहूँ छूं, मारी वस्तु तने कहूँ छूं, आ तने बीजे नहीं मळे एम कहेवानो. अने ई दुनियानो बाप कही शके, भाई पूर्ण छे એ કહી શકે. ઘોડાની લગામ અર્જુનનો હુકમ માને, એ અર્જુનને હુકમ આવા હજારો અર્જુનોને હુકમ આપી શકે, કારણ કે જેણે કરી દેખાડ્યું છે, જેણે અનુભૂતિ કરી છે. કૃષ્ણની વાણી નગદ છે. આપણે પોતે ક્યાં બોલ્યા છીએ ક્યારે? તમે શાંતિથી, मैं बार बार एक ही बात आपको आज कह रहा हूं, तुम तुम्हारी बानी भूल चुके हो. जे माणस પોતાની ગીરા ભૂલી જાય એને શું સંભાળ્યું, एने शू प्राप्त કર્યું? रिक्त हो गया, कंगाल और भिखारी हो गया. थे समृद्ध देश के ऋषि जिसके पास अपना नगद अनुभव था. खोखली व्याख्या नहीं. एक बात आपने पूछू, तमने तमारी पोतानी रुचि नी खबर छे कि तमारी रुचि शू छे? તમને તો કોઈના સંગમાં સારું લાગ્યું એટલે લાગ્યું કે નહીં આ બરાબર છે, ને એમાં રુચિ શરૂ થઈ. ક્યારેક ક્યારેક તમને શાસ્ત્રમાંથી પણ રુચિ જાગે, લેકિન वो भी उधार रुचि है. ક્યારેક ક્યારેક કોઈ ઘટના ઘટી અને આ ઘટના બહુ સરસ છે, આવું આપણે કરીએ એમ કરીને એવું કરવામાં રુચि. सब रुचियां भी तुम्हारी उधार है. तुम्हारी तत्वतः रुचि कौन? सत्संग एटला माटे छे. सत्संग सांभळीने बंधाशो नहीं, तमारी मूळ रुचिने गोतजो. यहां से कपड़े फेंके जा रहे हैं. व्यास गादी ये रेडीमेड वस्त्रनो स्टोर छे. यहां से मैं कपड़े वस्त्र दान दे रहा हूं. तुम्हारे नाप का हो वही लेना. बहन लोग धोती न ले ले और पुरुष लोग साड़ी न ले ले. तुम्हारी रुचि किसमें है? रुचि के अनुरूप तुम्हारे नाप के कपड़े तुमको श्रृंगार किया जा रहा है. હું તમારા કપાળમાં ચંદન કરી રહ્યો છું मेरे भाई बहन. મારા ચંદનને ખોટું ન પાડશો. मैंने घણા માણસો કહે છે, मुझे एक हम कीर्तन कराते हैं ना शुरू में, हाँ ये क्या है? हम आपको व्यास गादी से स्नान करवा रहे हैं. पहले स्तुति प्रार्थना में निमज्जन होता है आपका, फिर कथा के वचनों के द्वारा आपके भाल में चर्चा की जाती है, चंदन किया जाता है. આપણને આપણી રુચિની ખબર નથી, કારણ જડ ચેતન ही ग्रंथि परी गई. जदपि मृषा छूटत कठिनाई. સાંભળો બધું, પણ એમાંથી તમારી મૂળ રુચિ પકડજો. मेरी बात को समझना. તમે તમારી રુચિને પકડી ન શકો તો મહેરબાની કરીને બહુ પુસ્તકો પણ નહીં વાંચશો, નહીતર तुम भटक जाओगे. क्योंकि भारत में अत्यारे अमुक सिद्ध महापुरुषों बहार आव्या छे.
અમુક. એની વાણી સાંભળતા તમે એમાં ડૂબી જશો. તો કોઈ એકનું શરણ ગ્રહણ કરીને રુચિ પકડજો. સમ્યક બુદ્ધિ તમારી હોય તો બધાને વાંચો, બધાને સાંભળો, પણ सम्यक बुद्धि नहीं हो तो किम कर्तव्य विमूढ़ हो जाओगे. कई लोग मेरे पास आते कहे बापू हमें फलाणु पुस्तक वाँच्યું એમાં આમ થયું, કંઈ નક્કી નથી થતું. हाँ, एक वक्त नक्की કરીને પછી બધું વાંચો, वरना तुम किम कर्तव्य विमूढ़ हो जाओ, क्योंकि सिद्ध की बोली तुम्हें पकड़ लेगी. पर सिद्ध तुमने बांधवा માટે नहीं बोले, वो तो मैंने कहा ना, वो वस्त्र दान करेगा, तुम्हारी लज्जा और मर्यादा बढ़ाएगा, तुमको अलंकृत, तुम अपना वस्त्र चुनो. तमने तमारा देह ने रूड़ू लागे एवं कपड़ू लो. कथा वस्त्र दान छे. मारा ने तमारा चीर हरण थई चुक्या छे काम क्रोध ने मोह द्वारा. कथा कृष्ण बनीन वस्त्रोનું દાન કરે. 999 સાડીઓ પૂરે છે કથા. એટલા માટે કથા ઈશ્વરનો વસ્ત્રાવતાર હૈ. બસન રૂપ ભગવાન. સાડી નહોતી આવી કૃષ્ણના હાથથી, કૃષ્ણ પોતે સ્વયં સાડી થયો હતો. સાડી ક્યાં લેવા જાય, ક્યાં ખરીદ કરવા જાય? હા, અને એ કંઈ સાડી બનાવવાનું એ કારખાનું જેતપુરની જેમ નાખે? એને कहीं ये तो जीव करे, ये कई साड़ियों बनावे. स्वयं साड़ी हो गया था. द्रौपदी ने पोते वीटळायो હતો, પોતે એને લપેટી અને કહ્યું કે હું પોતે જેને ઢાંકું, કયા દુશાસનની તાકાત છે, કયું રાષ્ટ્રમાં એવું દુશાસન છે, કોણ એવી સત્તા છે જેને હું ઢાંકીશ અને ઉઘાડા કરી શકશે. વસ્ત્રદાન છે રામ કથા, वस्त्रावतार छे राम कथा. तो सांभळता सांभळता तमे तमारी रुचि नक्की करो कि तमारी मूल रुचि कई छे. નથી મારી તમારી પાસે આપણી बोली, નથી આપણી પાસે આપણી पसंदगी. किसी ने कहा हमने वो कर लिया. खुद की पसंदगी कहाँ है तुम्हारे पास? सम्यक बुद्धि थाय तो બધું જરૂર વાંચો, શાસ્ત્રો વાંચો, મહાપુરુષોને જરૂર, અથવા તો વાંચીને તમે ભ્રમિત ન થઈ જાઓ તો પણ મોટે ભાગે તમારી બુદ્ધિ જ્યારે ચેતનાથી વધારે ભરાય છે ત્યારે બધું પકડવા માંડશે. क्योंकि चेतना काम करेगी ना, चेतनाમાં શક્તિ છે વાતાવરણમાંથી ખેંચવાની. પણ साधु संतो पण बिलग बिलग उस सिद्धांत लईने फरता होय. घणा महात्माओ होय, समाज सुधारक होय. एनी वात तमे वांचशो तो तमने भजन खोटું लागशे, समाज सुधारणा साची लागशे. घणा माणसो भजनानंदी महात्माओ हशे तो तमे समाज सुधारक हशो ने एनी किताब वांचशो, एने सांभळशो तो तमने एम लागशे भजन ज बराबर छे. तुम भ्रमित होवोगे. और ध्यान देना, ये भटकना भी अच्छा है. संसार में भटकने से इसमें कोई बुरी, लेकिन कम से कम उम्र चाली जाए छे, हवे रुचि नक्की करी लेवी चाहिए कि मेरी रुचि किस में. न खुद की बोली है, न खुद की रुचि है, न खुद का देह है, न खुद की आत्मा है. यहाँ तुम्हारा है क्या? એટલા માટે કૃષ્ણ વાર ગીતામાં કહે છે નિર્મમો નિરહંકાર, નિર્મમો નિરહંકાર, નિર્મમો નિરહંકાર. ઋષિ બોલ્યા છે સ્વયં. હું પોતે તને કહું છું અર્જુન, તું સાંભળ, આ ક્યાંયથી ઉધાર નથી. સિદ્ધ માણસોની વાણીની પાછળ શાસ્ત્રો આવે છે. એ નિર્વિવાદ સિદ્ધાંત છે. ઘણી વખત તો સાધુ સંતોને એવું લાગે, ચિંતન કરતા, ધ્યાન કરતા, સ્મરણ કરતા કોઈ અંદરથી ઉઠે અને એની વ્યાખ્યા કરી નાખે અને પછી શાસ્ત્ર જુએ તો શાસ્ત્રમાં એ નીકળે.
ऐसा अनुभव है। अनुभूतिनी विशेषता है मेरे भाई बहन, अनुभूति की विशेषता। तो अनुभूति ने कथन में उतारवी बहु कठिन है, बहु कठिन है। करुणा कहवा माटे मजबूर करे छे सद्गुरुओं को, बाकी कौन बोले। एटले गरुड़ ने बहुत सरस शब्दों थी शुरू करी। साहस करू छू वात्सल्य ने कारणे कागभुसुंडी कहे छे। कारण के हे बाप मारो अनुभव तारो अनुभव नहीं थई शके, तारे तारो अनुभव करवो पड़शे। जीव ने ईश्वर ने एक ज स्वभाव छे, पण ये अंशी छे, आ अंश छे। पहली गंगा वहे छे, आ लोटी में गंगा जल छे, बाकी लक्षणों बन्नेना सरखा छे। पण बेनु एवुं जड़ चेतन ग्रंथि पर गई, जदपि तृषा छूटत अविनाशी निर्मल सहज स्वतंत्र चेतन अने सुखने खाण एवो जीव, मूल स्वभाव धरावतो जीव माया ने अधीन थयो बाप। एटले वानर अने पोपटनी जेम बंधाई गयो। जड़ने चेतन ने गांठ पड़े ज नहीं बाप, पण आ खोटी गांठ। हाची गांठ गमे तेवी मजबूत होय तो पण जे गांठनी भ्रांति जोय एने कोण तोड़े, ए छूटती नथी। अने त्यारथी आ जीव संसारी थयो, ग्रंथि छूटती नथी अने जीवने सुख मळतुं नथी। नहींतर मूळ स्वभाव तो सुख राशि, सुखनी खाण छे, आनंद स्वरूप छे जीव। श्रुति अने पुराणो घणा उपाय बतावे छे, पण एनाथी क्यारेक क्यारेक गांठ वधारे ने वधारे मजबूत थाय छे, छूटती नथी। कारण के तमाम दर्शन भिन्न छे। मैं काले कहतो तो कपिल कहे दरेक ना शरीर में आत्मा जुदो छे, एक ज होय तो बधाने दुखनी सुखनी सरखी अनुभूति थवी जोईए। कपिलनु दर्शन कहे बधामां आत्मा जुदो, कोई कहे आत्मा सर्वव्यापक, कोई वળી निर्वाणनी वात करे। आम बधाना दर्शनोय जुदा छे। एटले श्रुति अने पुराण उपायो तो बतावे छे, पण ज्यां सुधी साधकने पोतानी रुचि नक्की नहीं थाय त्यां सुधी अनेक उपायमां ए भटकशे अने परिणामे अधिक अधिक अरुजाई, गांठ वधारे ने वधारे गूंचवाशे। पण ये गांठ नथी छूटती एनु कारण एक तो अंधकार। जीव हृदय तम मोह विषय। घर में अंधारू होय तो गांठ दोरी ज न देखाय, गांठ क्यांथी देखाय? अंधकार छे। मोहनो अंधकार जेनी चर्चा गई काले आपणे करी, अने गांठ देखाती ज नथी। पण तुलसी कहे जो आवुं ईश्वर करे, ऐसे संजोग ईश्वर जब करही, ऐसे संजोग ईश्वर जब करही, तब कदाचित सोनी अरली, तब कदाचित सोनी अरली। यह अकथ कहानी, यह अकथ कहानी न जाई बखानी, ईश्वर जो आवो संजोग उभो करे। भक्ति पक्ष छे ने तुलसीदास जी नो, कागभूसुंडी नो, एटले पोताना पक्ष तरफ गया छे।
ईश्वर संजोग उभो करे ये तो भक्ति मार्ग है। भगवान करे तो मारो हरि कृपा करे तो ये तो भक्ति का सूत्र है। मैं गई काले कहूं तू अस संजोग ईश जब करे, आवो संयोग ईश्वर जो उभो करे तो पण तुलसीदास जी कहे, कागभूसुंडी कहे साव नक्की नथी तबहु कदाचित। कारण के गई काले आपणे एनी छेल्ले वात करी गया कि ईश्वर तो संजोग उभो करे पण तमे एना पछी पुरुषार्थ न करो तो गांठ नहीं छूटे। ईश्वर तो संजोग उभो करे, बस में बेसाड़ीने तमने बचाव मूकी दीधा, तमने जग्या मळी गई, तमे कथा मंडप में आव्या, ये बधा ईश्वर नो संजोग। पण पछी तमे बेसीने सांभळो नहीं तो वहां से तुम्हारा मार्ग शुरू होता है। संजोग तो मालिक कर देता है, पण साधक जो पछी एक करुणाना संजोगो उभा थया पछी पण जो साधक यात्रा नहीं करे तो कदाच तो पण गांठ न छूटे। ईश्वर आओ संयोग करी दे तो कदाच छूटे। कदाच तबहु कदाचित करवानो अर्थ ए छे कि तू काई नहीं करीश तो कदाच संयोग उभा थया पछी पण कई नहीं थाय।